संगी झन अउ तरसा, बन जाबो मोर मितवा, सुरता मा तोर रोवत रहिथों। बहुत दिन होगे, मोर चंदा से बात नहीं होय हे। मोर चंदा के आय बाय सुरता आत हे। रुक तो, आज फोन लगा के देखत हूँ का करत हे। अलगा ले, अलगा ले, जल्दी अलगा। अलगा ले न रे, मोर करेला चानी। हेलो। हेलो, कैसे रे मोर करेजा के चानी? करेला कते करू रथे, तेला नइ जानच का, हाँ? तो 21 दिन में एते काहे करुआ गेच रे मोर जलेबी? मैं जलेबी नो, मैं तो जलेबी बाई हूँ, जलेबी बाई। एतेक दिन हो गे लॉकडाउन होए, तै मोला एको गुन सुरता नइ करच यार। कैसे गोठियाथस जी? मैं तो तेरी सुरता में ना अधिया गई हूँ। का गे? अधिया गे हस? सही में? आऊ तो आऊ ना, तोला सुरता कर करके, कर करके, कर करके ना मैं, हाँ, अपन चुंदी घलो ला उजाड़ डरे। का कहे? अपन चुंदी घलो ला उजाड़ डरे हस? हव जी, तबो का होही? तै मोर लिए तो ना ऐश्वर्या राय अच, ऐश्वर्या राय। हाँ, ले ना, वीडियो कॉल कर, बहुत दिन हो गे तोला देखे नहीं हो, तोला अति देखे के मन करत हे, वीडियो कॉल कर ना। हव, ले त कर त जल्दी, महूँ अड़बड़ दिन हो गे तोला नहीं देखे हो, कर। हे दादा, त एतेक भुसुंडी कैसे हो गे मोर चंदा? निमगा पूरा कोयला खदान कस दिखत हच। का हो गे रे तोला चंदा? तै मोला भुसुंडी कहत हच? इतका दिन में, 21 दिन में लॉकडाउन में त एको दिन फोन भी नहीं करे, अब मोला भुसुंडी कहत हच? जा, अब मैं तोर से एको गुन बात नहीं करम। त जेतका जल्दी हो सके मोला छोड़ दे चंदा, तबे तो आने टूरी ले जा सकूं रमचंदा। हैं? अच्छा, तै टूरी घुमाबे रमचंदा, तो मैं तोला पुलिस में ठोकवाहूं बहुत गंदा। का कहे? तै मोला ठोकवाहूं कहत हस? जाके थोकन कर ले तै ह मेकअप, अउ आज से तोर मोर हो गे ब्रेकअप, समझे? हाँ, राम। रोज मोर बेटा घुसरे घुसरे का करत रथे भाई? जरा देखे जा आखिर का करथे ह। चल के देखना चाहिए भाई, का करत रथे आखिर मोर बेटा ह घुसरे घुसरे। वाह, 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 वाह मोर बेटा, तै धन्य हस। धन्य हस रे मोर बेटा, तोरे जैसे पढ़ाइंता लइका होना चाहिए रे बेटा। एतका दिन हो गे लॉकडाउन होए, एको दिन बेचारा मोबाइल ला छुअत तक नहीं हे। वाह, वाह, धन्य हस तै मोर बेटा। ले बेटा, पढ़, पढ़ तै, हाँ, पढ़त रहिस ने, पढ़ बेटा। हैं? लगत हे मोर डोकरा चल दिस। बहुत हो गिस पढ़ाई गा। अब थोड़ा मोबाइल चलाया जाए। यस, बहुत हो गे। व्हाट्सएप ला देखे नहीं है। ये डोकरा रोज दिन भर चेक करे आ जाथे गा, मतलब मोबाइल चलाए नहीं दे ठीक से। हैं? कोन ह पढ़त हे बाबू एतेक तार? जाके देख बे गुड्डू केतना सुग्घर पढ़ाई करत हे। तै तो हो गे पूरा फोकट चंद गिरधारी, अउ ना लोटा ना थारी। अब काम करथस पूरा के भिखारी। जाके देख, कितना सुग्घर मोर पढ़त हे गुड्डू बेटा ह। जा देख, ओकरे असन तहूँ पढ़ाई करे कर, समझे? ज्यादा तारीफ तैं झन कर मोर डोकरा। तैं हवच बे, जो एतका दिन म लॉकडाउन हो हे, एको दिन मोबाइल ला नहीं छोड़ सकय। अउ एक ओ मोर बेटा हे, जेला देखबे, एतका दिन लॉकडाउन म एको दिन मोबाइल ला नहीं छुए, रोज पुस्तक पढ़थे बेचारा ह। जा तहूँ पढ़। रुक तो महूँ जाके देखंव कइसना पढ़ाई करत हे ह। अच्छा, त तैं अइसने पढ़ाई करत रहे बेटा ह। वाह रे गुड्डू, तोर मन म तो बहुत फूटत हे लड्डू। अरे भैया, तैं कइसे बे? तैं कुछु पढ़त हस के व्हाट्सएप म गढ़त हस तैं कुछु, हैं? बोल। ओ का हे ना भैया, ये मोबाइल म ना आजकल ऑनलाइन पढ़ाई होथे कहत रहिसे, तेखर ले देखत रहेंव भैया मोबाइल म। अच्छा बेटा, तैं बाबू ल बेवकूफ बना देते का महूँ ल बना देबे कहत हस? मैं सब जानत हंव, जात हंव बाबू ल बताहूँ, जात हंव, जात हंव। रुक ना गा भैया, रुक ना गा, रुक ना गा, मत बताबे ना गा तैं बाबू ल गा, तोर पाँव परत हंव भैया, तोर पाँव परत हंव, बाबू ल मत बताबे। तोला तोर नेट के कसम हे, मत बताबे बाबू ल, तोर मोबाइल के नेट के कसम हे, तैं मत बताबे। का कहे? नेट? मोर म तो कब के लॉकडाउन पहिली के नेट खतम हो चुके हे रे। तोला अपन मोबाइल म के नेट दे दूँ ना भैया, तैं मत बता ना गा, अपन म के हॉटस्पॉट कनेक्ट कर दूँ तोर मोबाइल म, ठीक? मत बताबे, हैं? हाँ। अइसे का? मोला नेट देबे का? दे दे भाई, थोकन दे दे। हॉटस्पॉट देबे तब तो ठीक हे, नहीं बताओं फिर। ये ले भैया, भले मोबाइल ले ले गा, ये ले गा, लेकिन तैं मत बताबे ना। ये ले, ये ले, ये ले भैया, धर ले गा। दे तोर मोबाइल ला ना, थोकन चला के देहूँ, एक घुन दे, हैं? दे भाई रे। हाँ, अब चलाहूँ मस्त मोबाइल के नेट। चला के देथंव ना भाई थोकन, हाँ, चलात हंव, तैं पढ़त रह, हाँ। ये काय बे? नेट तो चलबे नहीं करत हे, नेट पैक सिरा गे का? का कहे? मोर मोबाइल के नेट सिरा गे? नहीं, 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 नहीं हो सके, नहीं हो सके भैया, नहीं हो सके। कोनो नेट सिराथे त अइसने रोथे का बे? हैं? जइसे रोवत हस तैं ह, बहुत बड़े बात हो गे कहू। चुप। तो वही तो नहीं करवा सकों भैया, अभी सब दुकान लॉकडाउन में बंद हे। नहीं डलवा सकों नेट पैक। नेट बिना कइसे रहूं? कइसे बे समारू, तैं ह का बूता करत हस? का करत हस तैं ह? का हो गिस बे चिपारू? तोला नइ दिखत हे का, का बूता करत हंव तेला? तैं ह ना, यही रोज दिन खेती बाड़ी के काम कर। मैं ह जात हंव, I am going to Mumbai. अउ ओती ले ना BMW car म आहूं, देखबे। ए, तैं अपन अंग्रेजी ला ना उहें जाके झाड़त रबे। ए लंग तोर नइ चलय इहाँ, हमन छत्तीसगढ़िया मन तोर नइ समझन भाषा ला। जा तैं ह। ए समारू काका, ए समारू काका। का हो गिस बे? तैं एते कुकुर जइसे काहे हफरत हस? How, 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 how करत हस। का हो गे तोला? ओ चिपारू ना फंसे रहिसे मुंबई म, तेला कार लेके आत हे, चल तो देखबे। अइसे का? सही कहत हस तैं? वो सही म कार लेके आहे का? फेर वो हमर मजाक उड़ाही यार। तैं पहिली चल के देख तो, खुश हो जाबे। चल तो, तैं एतका कहत हस तो चल तो देखंव महूं कइसना कार लेके आहे। चल तो, चल तो, चल, चल। हैं? कइसे बे चिपारू, बन के तो तैं इहाँ लगे रहे पूरा टिप टाप, अब ए का बन गे पूरा फोकट छाप। का दुख ला बताओं भाई समारू, उहाँ लॉकडाउन में अइसे फंसे रहेंव कि भारी मुश्किल से ये साइकिल ले दे के जुगाड़ मिले, नहीं तो एहू साइकिलो नहीं मिल रहितिस, पूरा मुंबई ले साइकिल का दुख ला बताओं। अब समझे, तेखरे सेती बर हमन छत्तीसगढ़िया मन ह ना, कुछु काम खेती किसानी करे बर नइ करन हमन सरम, एला अपन समझ के करना चाहिए करम, समझ गे? अउ सुन ले, छत्तीसगढ़िया मन ह सबले होथे नरम, समझे? ये नहीं समझे बेटा।